बलिया लागे लाहो नहान सुगवा कोहरे आसना सुगवा करे लाहो स्नान सुगवा कोहरे आसना सुगवा करे ला अरे मेला वालो गेला हो रसोलिया हो हम घुमाई शहर बजने मेला वाला लाहौर सोल आहो ए घुमाई तोहर बलिया ए मेला वाला गेला और सोलिया हो ए घुमाई तोहर बलिया घुमाई शहर बलिया घुमाई शहर बलिया घुमाए शहर बोलिया घुमाए शहर बोलिया मेला वालो गेला हो रसोलिया हो हम घुमाई शहर बलिया मेला वहाँ लगेला बोलिया हो ए घुमाई शहर बोलिया बताओ गुण भाई गोलर तोर नाचपटी गोलर है हाँ ये बात सही है ए दोस्तराम बोल आओ हाँ अब बोला पार्टी में रखबे कि ना रखबे हाँ सुन अब ते पार्टी में रहबे हमार नंबर लिख ले बोल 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 हाँ लिख अपन बहन कार्ड अरे ना बही कार्ड हदे पैसा गिरता बहन कार्ड अरे मोबाइल हाँ माने बही कार्ड हाँ बही हाँ हमारा समझ में आता बहन का साला हम मोबाइल निकालता नहीं ते अपन हाँ नंबर दे दे अरे यार लिख ना बोल 340 340 496 496 हाँ 496 अरे साला ये कैसा नंबर है रे अरे सर्वा सातवार थाना के अंदर हम चौपल सिए नी तो सर भाई चौपल का नंबर लेके का करब रे तोरा दिन भर फोन लगेबे तो चौपल सियत खान भेंट होई आ 5 बजे रात भर 8 बजे दिन तक हमारे एक नंबर लिख ले एक नंबर अरे सर तू है नंबर बोल और नंबर में करिखा लगल बनी अच्छा हाँ नंबर हमारे एक नंबर लिख ले 70 हाँ 70 71 हाँ हाँ 50 46 95 46 95 हाँ हाउ नंबर ना करिखा लगावल बा सर है चौपल का नंबर तू देता रहा अरे उ तो दिन भर चौपल से नहीं थाना पर तो हम नंबर का करबे ए ता देखा हमार भाषा है गोलियावर जिला में बानी माटी हमार बलिया जिला का ना तो है नंबर कब प्रोग्राम होई साटा हुई हमरा के बुला दी एकदम तुरा के एक दिन आगे हम फोन करो कगो रखले बेरे अरे भैया 3 गो रखले बानी 3 गो तब का पैसा पर हाँ तक बिना हाँ बिना पैसा के मैंने कहे का मतलब कि एक घड़ी के ऑर्केस्ट्रा में डीजे में परिवारों नचावता माने उ धंधा नहीं खेल कैले माने पैसा के चलते माने अपन बहनियों नचवा सकेले माने कहे का मतलब हमार हाँ जुग भाड़ा माने रिश्ता में बहन ना होई सन ना ई बात कहता नहीं हम वही गोलियावर के हम ही बलिया जिला के जना हम जाने के माने कि मैं ही बहन है हम जाई ना जल चली ना फोन लगा दे हाँ हाँ भाड़ा पर वो भाड़ा पर अपन देखत रह ऑर्केस्ट्रा में एक कोनो गिनती नहीं के ऑर्केस्ट्रा में के नाचता अरे सला तो हमारा से वो बात मत पूछा तो हमारा ऑर्केस्ट्रा ना हमार गोड़ऊ नाचा हाई कहले कि पैसा का चलते अपन हाँ माने हम दोस्त हमी पुराना जमाना के माने बचपन के दोस्त हमी चल हाथ मिला चली ना हम चल कमर में उठे कमर में उठे दरदिया रे माई कमर में उठे दरदिया नंदो कहेली कि बबुआ जहोई है नंदो कहेली के बबुआ जहोई है नंदो कहेली के बबुआ जहोई है
कमर उठे तरसिया आया रे गोती तोनी दबाव कमरिया आया रे गोती तोनी दबाव कमरिया हायरवेला के करहो मोहलिया लेके जा बचवा हायरवेला आके कारा हो मोहलिया लेके जा बचवा हाय रोला हो गए अरे बिल सबरे कैसे खाई रही मैं ढुकोता रे तोर बहन तो तोर नहीं खेलो अरे बुरबा अरे होई देख रे दादा आया अरे बुरबा की सबके बा अरे दादा के करे के कहता कि सबके बारे सबके बा हम कहतनी त केहू से पूछ ले सबके बा सबके बा के करे से पूछी हम केहू से पूछ ना ले अरे बाप भाई इतना ढुकोता सबके भाई के करे अरे साला सबके बा अरे बाप रे हम के करे से पूछे कुछ नहीं के बुझात रे दादा अरे बाप रे अरे हाँ अरे तोरा संतुष्ट हो जाई है चल आओ संगे चल तो है पूछ ले ना तो ई बतानी पहुंच जो तू आई बता आता जोला तय पूछ ले ए तो साला अरे हम तो अरे बुरबा हाँ केहू ने के कहा अरे बुरबा की सबके भाई नाभी है अरे केहू ने के कहत कि जितना हमरा में ढुकोता हमरो में ढुकेला अरे सबके बा अरे मानव कब केहू ने के कहत और कोई को ना चाहत रू कोई दे से तो मान जाई हो अरे बुरबा हम तो 3 गो न चाहत हनी 3 गो ना चाहत रे हां अगर कोई दे से तो हमार विश्वास हो जाई विश्वास हो जाई अरे बाप अरे तूर दे अरे बोला अरे तो दोस्त मेरे ठीक बा हम बोला अरे बाप रे बाप बोल ना हाँ जी बोली का कहतनी है सुन तारू हाँ अरे हमरा दोस्तवा का शंका हो गइल बा ऊ कमन चिके जी ई कहत कि हमरा पेटवा में बिल हो गइल बा तो सबके ना भी बा हाँ जी ऊ तो सबके बा और तनी कह दो सब्र हो जाए तो ऊपर बुझाता कि हाथ फेल हो जाए हाँ तो बोली ए सुना तरु हो ए सुना ए माई तार माई होता मैंने ते नचवा उतर तो का कहले अरे साला मैडम जी बोल मैडम जी अरे इंग्लिश ना पढ़ल नहीं का इंग्लिश ना पढ़ल नहीं मेरा रू कहीं तार मेरा रू हो तो का कहीं एक को बताऊ मैडम जी मैं का को ना पढ़ल नहीं मैडम जी मैडम जी ए मैडम जी हाँ जी अरे माई रे माई अरे हमरा में बिल हो गइल भाई काटे का तोर में बिल बा ए ना हो अरे तार भइयोवा कहता हमरा बहिनिया में बिल बा हो दादा ई तार भाई हो मेहरारू हो मेहरारू हो ऊ कहत है कि ई तोर के हो तनी बोल ना अच्छा पूछो तनी एमएम साहब हाँ जी हाय के हो भैया भैया हाय तोहरो में बा ए ना भगवा आई तो मर जाए तूर देवे कर तोहरो में बा तो मर जाए खाली गलती बात इशारा दे तरन हेंगा हेंगा बिल बताओ तनी तोहरो में बात बा मत बुझा तोहरो में बा के बा हाँ तनी देखा के बा मर जाए ए हाँ हे जगह के हाँ। हे जगह तो सबके बा सबके बा तनी देखा दो सबूर हो जाओ तनी देखा दो हे ए
काल देख लिया सटा में। आही दादा रे तो आज हमारी देव का को होत रन अरे दसवा आज होई मर जाता आज भूख लगल बा काल ना खाई ना मन बा ना हो दिखाइए दी। अरे हो दा ला देख ला। अरे बाप रे बाप अरे है ना सूर्य नारायण और सूर्य नारायण और अरे दादा तनी चियारी के देखा दो अरे बाप रे बाप अरे तार पो हेने आवा हेने है हमारे में आवा हम चोन्हा कइले रहने तनी ओकर ढोड़ी देखे के मन कइले अरे साला हम जले के तोरा सही के शंका हो गइल बा का चोन्हा कइले रहनी है तनी देखे के मन कइले ए सरवा त हम जग तो तोरा सही के शंका हो गइल बा का ना ये तो जब बोलाओ कहीं प्रोग्राम में बोले हम रखे ठीक बा फोन करो 3 गो रखल बड़े हां हां फोन करे तुरंत आ जाए हम ठीक बा आए आहा हां